बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं हा गावत हों ददरिया। तैं कान दे के सुन वो चना के दार, ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदर। आरू, कौन सी क्लास में पढ़थस तैं? मैं अभी नाइन्थ क्लास में। नाइन्थ क्लास में? मैं तो 10वीं पढ़त हों कहात रहेंव तोला। नहीं, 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 अभी जाहूँ बाद में। मतलब एग्जाम हो गे? हाँ। कैसे गिस पढ़ाई एग्जाम में? बहुत जबरदस्त। ऐसे जैसे गाना रहिथे तैसने के? जैसे गाना रहिथे वैसने। ऐसे, त आरू साहू मोर साथ में हे। आरू साहू के पहचान गीत अउ संगीत के नाम से होथे। त जो इंटरव्यू के शुरुआत हे, वो गीत से करबो। आरू साहू, कोई एकदम मस्त वाला गीत गा दव आप मन। अभी अभी मोर गाना आइसे मन के मिलौना वाला, मैं आप मन ला सुनाना चाहूँ। मन के मिलौना देखत नइये, देखत नइये, मन के मिलौना देखत नइये, देखत नइये, ये दे भूख नइये कौरा उचत नइये का गा, मया मार डारे, मया मार डारे दोषी पूछत नइये का गा, मया मार डारे। आरू, आप मन हा अभी कौन से गाना के पीसी करत रहे हो? कौन से गाना वो आने वाला है आप मन के? अच्छा, आप सभी के बीच मोर एक नवा हिंदी गाना आने वाला है, बनी तेरी जोगन, जो कि 22 मई को रिलीज होही। ऐसे शुरुआत कैसे, हिंदी से करे रहे हो कि छत्तीसगढ़ी से शुरुआत होय रहिस आप मन के गाना गाए के? शुरुआत तो छत्तीसगढ़ी से होय रहिस हे, अब बढ़त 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 कुछ कुछ ऐसे हमन ला सुग्घर सुग्घर कमेंट आथे कि आप मन हिंदी गाना में भी कोशिश करो, तो हिंदी गाना में कोशिश करत हन थोड़ा बहुत। ऐसे तो हिंदी गाना मतलब अच्छा रिस्पॉन्स मिलथे, जो दर्शक मन हे? पहली जो हमर गाना आए रहिस हे, पहली हिंदी गाना ले ले तलाशी, वो 1 करोड़ से ज़्यादा व्यू क्रॉस कर चुके हे। ओके, हाँ। एकर बाद हमन कुछ ये प्लानिंग करे। ऐसे, त ये गाना में का यूनिक रही? मैं पढ़त रहेंव वो प्रेस रिलीज में, मुंबई उम्बई के जो कंपोजर मन हे, ते मन कंपोज करे। एला कंपोज करे हे अंकित भैया हा, जो कि मुंबई से हवे, अंकित सिन्हा भैया हा। हाँ। अउ कंपोज करे के साथ साथ म्यूजिक भी उही मन हा दे हे। अउ एकर लिरिक्स ला लिखे हे सुनील गुप्ता जी हा। बहुत ही सुग्घर एकर लिरिक्स हवे, अउ एकर पहली गाना ले ले तलाशी के भी लिरिक्स ला उही मन लिखे रहिस हे। ऐसे आप मन छत्तीसगढ़ी के गाना गात हो, एक चना के दार गाना है, जेला मुख्यमंत्री हा वो एक स्टेज में गा रिहिस, वो गाना ल गाहू आप मन, सुनाहू? बिल्कुल। सुनाओ फिर वो गाना ला। हे बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं हा गावत हों ददरिया। तैं कान दे के सुन वो चना के दार, ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली झड़काथे वो। ये टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़काथे ना। आप मन छत्तीसगढ़ी गाना गात हो, जो छत्तीसगढ़ी संस्कृति से जुड़े हुए गाना है, अउ ऐसे कोई गाना है जो आपके बहुत पसंदीदा गाना है, मतलब वो गाना आपके दिल ला छूथे? सब्बो गाना सुन लेथे। काबर कि गाना तो मैं ही लिखे हूँ, मोर गाना कहाँ नहीं छुई, ऐसे वाला कहानी है नहीं? नहीं, नहीं। ता? ऐसे। ऐसे। ता एक आध गाना सुनाओ छत्तीसगढ़ के। मैं आप मन ला कौन से गाना सुनाऊँ? तितली तितली एक मोर गीत हावे, जेमे कास्टिंग करे अमलेश भैया हा। अउ म्यूजिक दे हे कुलदीप सारवा अंकल हा। अउ एला शूट करे हे शुभम कौशली भैया हा। त आप मन ला सुनाना चाहत हूँ। सुनाइए। तितली तितली बन के मैं उड़ जाहूँ रे, कभू ए फूल मा, कभू ओ फूल मा, कभू गोंदा फूल मा, चमेली फूल मा। तितली तितली बन के मैं उड़ जाहूँ रे, कभू ए फूल मा, कभू ओ फूल मा, कभू गोंदा फूल मा, चमेली फूल मा। त आरू, जब आप मन स्टेज में गात हो, बड़े-बड़े स्टेज में, जब सीएम रहिथे अउ बड़े-बड़े लोगन मन रहिथे, त डर नहीं लगे? नहीं लगे। पहली जैसे कि मैं छोटे रहे हूँ, हाँ। तब मैं स्टेज में चढ़त हूँ, मोला बहुत ज़्यादा डर लगे। अब पता नहीं का हो गया मोला कि स्टेज में चढ़त हूँ, पब्लिक नहीं रहे तो जोश नहीं आए। ऐसे मतलब जब पब्लिक रहिथे तब मजा आथे। ऐसे वो पहली वाला जो डर रहिस वो खत्म हो गया। खत्म हो गया। ऐसे आप मन अरपा पैरी के धार गाए रहे हो ना मुंबई में शायद, तो वो में हाँ, हाँ। पुरस्कार वगैरह मिले रहिस हे। तो वो गाना ला एक बार गाहू का, अरपा पैरी के धार वो? अब काबर कि वो हमर राजगीत हवे, हाँ, तो कोई दिक्कत नहीं, वो जो ओकर दो पंक्ति वो ला गा दो। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइया, महूँ पाँव परहूँ तोर भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। त आरू, जब ये गाना ला गाए रहे हो, कौन समय रहिस हे जब मुंबई में आप मन गाए रहे हो, पुरस्कार मिले रहिस, का कहानी हे एकर, बताओ तो थोड़ा सा। मैं मुंबई में परफॉर्मेंस दे बर गे रहे हूँ। हाँ, हाँ। तब वहाँ एक ऑडिटोरियम में मैं अपन परफॉर्मेंस देत रहे हूँ। वो अरपा पैरी के धार गाना तो बाद वाला हवे। हाँ। वहाँ मैं हिंदी गाना गाए रहे हूँ, मोह मोह के धागे। अउ मैं गे रहे हूँ छत्तीसगढ़ी कॉस्ट्यूम में, छत्तीसगढ़ के पारंपरिक जो पहनावा जो रथे, होथे। वेशभूषा रथे, हाँ, हाँ। ओला पहन के गे रहे हूँ। ओकर बाद ऑडिटोरियम में पीछे से आवाज आई, "छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।" का बात, मुंबई में आवाज तब आइस। आप मन सोचो कि आप मन ला कैसे लागतिस। मतलब खुशी होही जब छत्तीसगढ़ प्रदेश से बाहर जाओ, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कही, तो नॉर्मली बात है, एक अलग उमंग आ गिस होही, उत्साह आ गिस होही। बहुत ही ज़्यादा खुशी होई रहिस हे जब मैं मुंबई के स्टेज में परफॉर्मेंस देत रहे हूँ और पीछे से आवाज आई, "छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।" हाँ, हाँ, हाँ। तो वो समय पुरस्कार भी आप ला मिले रहिस हे वहाँ। जी। ठीक। वहाँ चाइल्ड कैटेगरी में मैं फर्स्ट आए रहे हूँ। ऐसे? जी। ठीक। त आरू, अभी आप मन ह गीत गात हो, छत्तीसगढ़ी फिल्म में भी आपके गीत आथे ना अब तो? हाँ, एक दो छत्तीसगढ़ी मूवी में मोर गीत आए हे, एक काकी बर आए हे। हाँ, ये आप मन ये वाला गाना सुने हो का, बोरे बासी वाला कोई गाना है? ये आप मन के गीत है ना, चुटकी मा बासी। बटकी मा बासी हो। हाँ, ये आपके ही है। आप मन जो बोलत रहो वही तो गाना हरे, जो सैफ हुसैन जी हा जेला गाए हे, ओकर बाद उदित नारायण जी भी ये वाला गाना ला गाए हे। ऐसे? ओकर बाद मैं हा गात हूँ। ऐसे? तो ये गाना ला गाओ एक बार। ए बटकी मा बासी ओ चुटकी मा नून, मैं हा गावत हों ददरिया। तैं कान दे के सुन वो चना के दार, ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदा ले झड़कत हे। ये टूरा हे परबुधिया, होटल म भजिया झड़कत हे ना। आरू, आप मन ह अतना कम उम्र में अब अतना बड़ा मतलब सिंगर बन गए हो, मतलब आपके गाना हर कोई सुनथे, छत्तीसगढ़ में रहत होही तो गाना नहीं सुने होही, ऐसे हो नहीं सका। अब का आगे करना है, का कुछ उद्देश्य है? जैसे कि आप मन देखे हो, लता मंगेशकर दीदी हा पूरा विश्व में दीदी के नाम से प्रसिद्ध होए रहिस हे। बस वैसे ही छत्तीसगढ़ के बेटी के नाम से मोला आगे जाना है। ऐसे मतलब आप मन चाहत हो कि मैं भी मतलब एक अलग पहचान एक अलग से नाम मिले, छत्तीसगढ़ के बेटी। हाँ, त ये आरू साहू, ये 9वीं क्लास में पढ़थे आरू साहू ह, अउ बड़े-बड़े स्टेज में प्रोग्राम करथे, जहाँ छत्तीसगढ़ के मुखिया अउ बड़े-बड़े लोगन मन जे स्टेज में बैठे रहिथे, वहाँ आरू साहू अपन प्रोग्राम, गीत ला, संगीत ला गाथे।